जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आशा करता हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। और अभी शाम के बेरा होवत हे और मैं अभी ब्लॉग के शुरुआत करत हूँ। तो अभी दुकान में हूँ मैं, है ना, मतलब दिन भर दुकान में हूँ, नहा धो के थोड़ा सा बढ़ा दे रहे हूँ, फिर खाना पीना खा के, नहा धो के, तैयार होके फिर से दुकान में आहूँ संगवारी हो। और एती विभू ला दादी ह खेलावत हे, तो चलो आप मन ला दिखात हूँ, है ना। बेटू खेलत हे दादी साथ, लेकिन बहुत देर होगे, परेशान होगे, बहुत देर से खेलत हवय, तो ओला अब झुलाहूँ मैं ह। ए दद्दा, ये दद्दा। खेल रहे बेटा, ये दे, ए पंडा गाड़ी चलात रहे हैं ना बाबू? मेरे बाबू के ददा ह मैगी नइ पाय बर नइ जावत हवय, मोर दुकान में सिरा गे था, काबर कि फिलहाल बाइक नइ हे अभी घर में, दोनों बाइक ला लेगे हवय तो, है ना। और एक झन बाबू सुतिस हवय भैया, लेट दे के पंखा चालू कर देथव, नहीं तो फिर उठ जही। तो चलो ब्लॉग में बने रहो। दुकाने में सुला दे हम। तो संगवारी हो, एला बिच्चे सुलाए उठ के, ये देखो लेस मन ला अपने ऊपर गुर बैठा ले, बेंदलू ले, है ना। बेटी सामान देवत हो, कस्टमर आए तो, अउ ए हर रोयाथे, इसने परेशानी है मोर, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहो। ओह, मात्र। तो संगवारी हो, हमन जात हन घर, माँ पापा आगे, तो मोर बेटा बर ना काय ला हे, तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं काय ला हे तेला, है ना। मोर बेटू बर ला हे स्पेशल, हाँ, पाखी बर। और देखो, भारी स्पेशल चीज बना के दोनों दोनों बैठ के दे। हमन ला कैसे नहीं देतो गा? देख तो, लुढ़ार दिस आगू में। वैसने तो मिलथे 700, 1000 रुपया, 1000 के अंदर आ जाथे वहाँ। तो वैसने तो आकर मिल सका, है ना? देखो आइसक्रीम खवाई लेकर, है ना, कैसे खावत हे ओकर मुंह देख। नाक मुंह सबे हो गए रे। ऐसने कौन आइसक्रीम खाथे बेटा? अति मटर, मटर अउ एती चाबी चाप। कै किलो मछली पाहस बेटू? 1 किलो पाहस? कामा हे? ओ लाल कलर नो हे बेटा, हरा कलर हे, ओला कहाथे, है ना? ए गोल गोल घूमत अपन भाई के। एती जात तेती, एती जात तेती। गोल गोल घूमत, गोल गोल, गोल गोल। या, कैसे बजा रहा है? या, ओती ऊ चिल्लावत हे बाबू। कोलोल बोलोल, हमर घर लइका च लइका, है ना? हाँ, हाँ, दे। भाई भी चिल्लाए लग गे, छोटे भाई। ओ, हाँ, दे। अरे हाँ, एकर नजर पूरा आटा में हवे संगवारी हो। देखो रोटी बनात त, है ना, पूरा पर ध्यान ला देखो, एकदम रोटी में। विभू, ए विभू, कहाँ है आटा, कहाँ है बेटू? आटा कहाँ है? ये बाजा बज रहा है। हाँ, हाँ, मजा आत होला। किसे लागत बेटू, बाजा बजात हस त? आजा, रोटी बेल के दिखा। अरे, ए ह कुंदराच बना, खाली कुंदरा बनात हे, यहाँ दे। ओढ़े बिछाए सब ला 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 के। का बनात हस बेटा? अउ कतना कन मछली पकड़े रहे, दादा ल बताए हस? दादा। अरे, बेलन नहीं देवत हवे, उही में रख के बेलहूँ के देखत। अब यहू आगे। तहूँ आ जा शिवा। देख कैसे देखत हे एकदम। अरे, अरे मेरा क्यूटी बेटू, मेरा बेटू। सोच यही चीज ला मन बाद में देखी, कितना मस्त लागी ना। पूरा बचपन ला। वाह। अपन पूरा बचपन ला देखिए, जन्म से पूरा। तो दे। हाँ, मन कैसना रहे ना, कैसना। इसने तो रहे हो अपन वो, हमू मन। हमू मन देखत हन संगवारी हो अपन बचपन ला इकरे मन म। ऐसे ही रहथे हर लइका हरकत ह। हमू मन रहे होबो ना। हमू मन रहे। ओ, देखा तो बहुत उतले लड़का हवे। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। पढ़े लिखे में जीरो, है ना? अउ मस्ती करे में हीरो। जाके ये देखो, रोटी ल पूरा चीथ देवत हवा। मन मजा आत बहुत। बिल्ली ल देख डरिस। अभी माँ, ए माँ, आ जा, ए माँ, ए माँ, ए दे बेटू, ए दे, ए दे, ए दे, आ जा, आ जा, आ जा, आ जा। फिर पकड़ही ओ ह, जब तक वो मेरे ले दूर नहीं रही, तब तक नहीं बेल सका। आ जा, आ जा, आ जा। ये अरे यार, ये क्या है? मैं बनाते जा रही हूँ, अब थपड़ते जा रहा है, हैं? कितना टाइम तक ऐसे करूँगी मैं? देख कितना मासूमियत से देखथे मोर बेटू ह, एकदम भोला भाला है, सीधा साधा है। कैसे है बाबू? मैं तो नादान हूँ, कहाथे। एकदम नादान है मोर बेटू ह वो। ऐसे ना। अउ ओकर मुँह कैसे होवत हे? बेटू। चल, बेल। चल, बेल तो बेटा। चल, बेल। वो भाई ला तो आवे नहीं, बड़े भाई नहीं आवे। ओला बेले ला नहीं आवे। बड़े भाई नहीं आवे बेले ला। अबे! पिचका धर के आगे। ये पेट तो हमें। होली आगे बेटू, होली आगे। होली रंग, होली रंग, सुबह से खेलत हे पिचकारी। नहीं करे बेटा। आ रही है मम्मा तेरे लिए, आ रही है, आ रही है। हाँ, और कहाँ जाएगा, और कहाँ जाएगा, और कहाँ जाएगा बेटा? हाँ? हाँ? दे दे ले, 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 दे दे ले। दे दे ले मोर पाखी ले रे, ये दद्दा। देखो संगवारी हो, ये जस्ट नीचे हवे, हवे कूदत हवे तेल देखो। अगर कपड़ा ल देखो, अभीच बदले हूँ, अभीच, अभीच, मतलब 8 बजे, और अभी बजत हे रात के 10:30, और एकर मस्ती ला देखो, है ना। तो फिर से कपड़ा निकाले हूँ, एकर कपड़ा बदलूँ, है ना बेटू, और फिर से मालिश होगा। हाँ, बोलो बेटू का। लेकिन अभी एक आँख में देखो, एक बूंद भी नींद नहीं है संगवारी हो, है ना। खेलना है ला, मस्ती करना है, मस्ती करना है, मस्ती, मस्ती, मस्ती करना है, मस्ती। अले, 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 अले। और मच्छर पप्पी लिया है बेटू। और तो संगवारी हो, ये वाला वीडियो सुबह कन की हरे, है ना। जस्ट गुड मॉर्निंग होइसे, रात में वीडियो कंप्लीट नहीं बनाए हँव संगवारी हो, तो अभी मैं सुबह कन और ब्लॉग शूट करत हँव, काबर कि ब्लॉग कंप्लीट नहीं होय रहिसे। और यहाँ पास दादी ह शिवाय और विहान बेटू ल खेलावत दोनों झन ला। और मैं बनात हव एती बर खाना और बेटू मन खेलत हवय दादी के पास। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो और ये कहाँ गे जी सूर्यांश? है? अब एती एली आंगनबाड़ी भेजे बर आते, अब ओकर पारी आ गे। चल भाई, तहूँ ल ढपेल देथन, चल। भाग बेटू, भाग, भैया ल ढपेलत हव, मोला ढपेल कहाथे। वो ढपेले वाला नो है, रेंगे वाला है, खुद से रेंगथे। बैठा ले। ए देख, नहीं बने बैठारे वाला। एक के झन के ह, सिर्फ रेंगे, खड़ा होए सीखे के अउ रेंगे बर। चल अब एक शिवा के पारी आगे। हो गया का? हाँ, अब ओकर पारी आगे, उठ ना त। ओ अभी सुते हे, तब तक विभू पारी आइस, ठीक है? दे, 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 ले। हाँ, दे, दे, ले। हाँ, दो, दो, मुझे, मुझे। दे ले। जानबूझ के ना उलंडथे गधू ह।